अगला है हमारा ओ जी ऑग। ओ का फोनिक साउंड ओ और जी का ग, तो क्या बन गया ऑग। ओ जी ऑग। आगे लिखेंगे ओ जी ऑग का, ओ जी ऑग, डी ओ जी डॉग, एफ ओ जी फॉग, एल ओ जी लॉग, टी ओ जी टॉग, जे ओ जी जॉग, और आएगा टी ओ जी टॉग हो गया, जे ओ जी जॉग, सी ओ जी कॉग। ठीक है। एच ओ जी हॉग भी बनता है, एच ओ जी हॉग। हम इसे पढ़ेंगे डी ओ जी डॉग, एफ ओ जी फॉग, एल ओ जी लॉग, टी ओ जी टॉग, जे ओ जी जॉग, सी ओ जी कॉग, एच ओ जी हॉग। अगला है हमारा पी ओ पी ओप। ओ पी ऑप। ओ का ओ है फोनिक साउंड और पी का क्या है पा, तो क्या बन गया ऑप। ऑप के हम वर्ड्स लिखेंगे ओ पी ऑप, टी ओ पी टॉप, पी ओ पी पॉप, एच ओ पी हॉप, एल ओ पी लॉप, बी ओ पी बॉप, एम ओ पी मॉप और सी ओ पी कॉप। अब इसे हम रीड करेंगे टी ओ पी टॉप, पी ओ पी पॉप, एच ओ पी हॉप, एल ओ पी लॉप, बी ओ पी बॉप, एम ओ पी मॉप और सी ओ पी कॉप। ठीक है।